देखी एगो लड़की के लड़का से प्रेम हो गई रहे। अच्छा। आ फोन पे खूब बतियावत रहन सब। अच्छा अच्छा। आ ना जाने बीच में कौन बात हो गई सन। हाँ जी। कि उ लड़किया लड़कवा के फोन उठावल बंद कर देला। ऐसे का है? अब ना जाने कौन बात बा। तब उ लड़कवा दूसर नंबर से उ लड़किया भी फोन कैले बा। आ हेकर नियन लड़का बा हमारे नियन। और कहता क्या कहता जी? लड़कवा वो लड़किया से कि अरे फोनवा उठावा तो बतावा कि तहरा पर है जब हम तब काहे कोइले बाड़ू कोइले बाड़ू कोइले बाड़ू। ऐजे से धरे को भैया कि मोबाइल में नंबर ब्लॉक तब काहे कोइले बाड़ू। व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे कोइले बाड़ू। फोनवा उठावई तो बताओ तहरा पर है जब हम तब काहे कोइले बाड़ू। व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे कोइले बाड़ू। लौकत नइखे पोरा फाइल में। आखिर का भइल बड़ुए मोबाइल में। ए सोना हमार दिमाग नइखे काम करत। एने प्रोफाइल फोटो कुछ नइखे देखावत दू दिन से। कुछु लौकत नइखे पोरा फाइल में। आखिर का भइल बड़ुए मोबाइल में। हमारा रे खाती दिन और राती छाती करे ढाका धक तब काहे कोइले बाड़ू कोइले बाड़ू कोइले बाड़ू। हमारा रे खाती दिन रात छाती करे छाती धक धक तब काहे कोइले बाड़ू कोइले बाड़ू कोइले बाड़ू। ए जान पहले तो तू कहत रहू कि हमार छाती जौन धड़केला तोहरे नाम से धड़केला दिन राती। अच्छा का करबू? हमें हार्ड हो गइल बा। अब हार्ड हो गइल बा। ऐसे काट छपा गई कि अरे हमारा रे खाती दिन और राती छाती करे धक्का धक तब काहे कोइले बाड़ू। व्हाट्सएप नंबर ब्लॉक तब काहे